सर्दी रे मौसम में दौड़ते दौड़ते स्कूल पुगा जे माथोड़ी दिन पुगे न घरे आए आधो काम करा कोनी, दिन तो ठे डूंगर लारे जाए पुगे। आ डूंगरा री रौनक देखे ने आ लागो कि आ सर्दी हती की पड़े, क्योंकि आज किरण ज्यादा हती। हूँ तो टाबरां ने स्कूल छोड़ी ने पासी बड़ी जदी मिना गर्मी लागती थी, पण पछे दिन तरोतर दिन ठाडो पड़्यो जदी सर्दी लागण ढूकी। आज घरे आई मैं की काम कर्यो, कई ठा कोनी, घरे आई चूड़े धोण बैठी, कई दिन राखोड़े पड़े, मैं धोई राखा पे कदी कण के जाई तो पहने जाई। हाँ जी, एड़े रेड़े मेले उड़े पेरी गई तो मिनख बापड़ा के ये रे ज ब्याहन गायों है जो धीणा धोपा ये रे जाए जदी चूड़े ही टाइम माथे इम धोई जाए कोनी। जदी मने घर रे काम रे हाथे दुकान में ड्यूटी निभाणी पड़े भाई। ये चूल्हे माथे आग लगाई भी सब्जी रोटी चूल्हे माथे बनाणा पड़े। जदी आलू वाली सब्जी बनाई, गेहूं रोटी, गेहूं रोटी ना दिया गोल गोल घुमाई जाणे मना माज जमींदार है घुमावे। भाइयो, थाने मारो वीडियो दा आवे तो थे चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो, हर हर महादेव बोलो।